कहाँ हे वो टूरा हो? सुते हे, कहाँ जाही मोर राजा बेटा ह, घर में सोए हे। रहा तो ओकर मजा ला मैं बतात हूँ। देखत हस, साले टूरा सुतना सुते हे। उबे! का होगे बाबू, तहूँ का बिहन्ना बिहन्ना चिल्लात रहिथस। चल बे उठ, ट्रैक्टर आगे खेत में, बीजहा ल धर के आ, मैं रेंगत हूँ। अरे धीरे धीरे दबा के लेके आ पूरा। चल मैं जात हूँ बेटी, तैं पानी वानी धर के आबे, डोकरा चिल्लात होही। ऊपर ऊपर ला मारा, नीचे दबा के बने ले। ये ले गा बाबू धान। हाँ, हाँ, वही ला मड़ात जा सब ला। का फर्जी, तू इतना बेहतरीन मौसम में घर के काम बूता करत हस? त अउ का करही बे आदमी ह? अरे चल ना निपोर, कोनो जगह बैठ के मस्त आधा आधा मारथन। अरे जेब में भी तो एको रुपया होना चाहिए मोर भाई। अरे हवय तो, ध्यान से देख। कैसे किलो लगाए गा धान ला? 20 रुपया किलो। हाँ, हाँ, ये ले, जल्दी तोल, जल्दी तोल। अरे अभी नहीं छिंचाय हे गा। ये दे तो अभी ले छित्ते हंव रे। अरे ले तो अपन छींचत रे भैया, मोर काम होगे, मैं निकलत हूँ। अरे मैं तो अभी चार घमेला बर छींचे हंव रे, पांच घमेला नाप के रखे रहे हंव, एक घमेला अउ होही, देख लेके आ। अरे तोर उमर के साथ साथ तोर याददाश्त कमजोर होथे का गा? अरे गिन के पांच घमेला लाद रे, पांच घमेला। घमेला लाद रे कहिके कथे। ले चल ठीक हे रे, जा बेटा जा, मंगल दुकान ले 10 वाला गुड़ाखू डब्बा लेके आ मोर बर। अरे दे तो जल्दी 10 वाला गुड़ाखू दे तो। कस बे फर्जी, जरई आय धान ला मोर करा बेच देबे। हाँ, त जादा चिल्ला मत न गा, मोर बाबू जानही त मोर जान ले लिही। जान जही नहीं बेटा, मैं जान गेंव। हम संतोष पागल नहीं। त तैं का आगे बाबू? मैं सब चाल ला तोर जानथंव बेटा, काबर के मैं तोर बाप हंव। चोरी के पैसा ला मोला धराथस बे।